आज हमनी खट्टा भाषा के है ना are एगो टॉपिक्स लेके आए गेलियो। तो कहे सर ई वीडियोटा कोकर खातिर लागो, तो स्पेशल तो हमें वीडियोटा बनवाइयो झारखंड जेटे, मतलब झारखंड के टीचर भाई बहन खातिर बनवाइयो। लेकिन साथ ही साथ झारखंड के जितना कंपटीशन में खट्टा भाषा से क्वेश्चन पूछित रहो ओकरे खातिर ई वीडियोटा लागो। ठीक, स्पेशल कहबे तो जेटे खातिर, लेकिन अदर आर भी जो झारखंड के एग्जाम हो कंपटीशन एग्जाम, ओकर में अगर खट्टा भाषा से क्वेश्चन आवित रहो, खट्टा भाषा से क्षेत्रीय भाषा से, तो वहां खातिर ई वीडियो जरूरी हो। ठीक, तो आज के वीडियो में हम पढ़े की वाला हो, तो हमार हेडिंग लागो अल्पप्राण और महाप्राण, है ना। नाम सुना है तो ठीक, नहीं तो हम बता दियो। अल्प प्राण की हवित रहो और महाप्राण की हवित रहो, है ना। देखो अल्प प्राण और महाप्राण, है ना। अल्प प्राण महाप्राण नाम में देखो तो देख प्राण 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 मतलब आत्मा जीव, है ना। ठीक, जेकर में जान हो प्राण, है ना। तो हमारे प्राण लागे स्वामी लागे, तो यहाँ अल्प प्राण और महाप्राण। तो देख इटा लागो व्याकरण वाला चीज, है ना। व्याकरण में आवित रहो खट्टा के भाग के। ठीक, तो खट्टा भाग ये खट्टा भाषा के व्याकरण से रिलेटेड हो। तो आज के वीडियो में हम देख रहे हो अल्प प्राण और महाप्राण। अब एक में से देखते रहो कैसे पहचानबे कि कौन टा लागो अल्प प्राण और कौन टा लागो महाप्राण। ओकर खातिर तोरा की करे को, जैसे देख हम एगो लाइन पढ़ियो, है ना। पहले पहले क, ठीक की करियो क, ओकर बाद ह, फिर ग, उसके बाद घ, फिर अंग। ठीक, देख फिर से कहे, हाँ कुछ ना कुछ तो बुझे तो दिल से, मतलब हार्ट से, दिल से, ठीक है, आवाज से, साउंड से तोरा हल्का सा भी कुछ ना कुछ डिफरेंस यदि बुझे तो हमरा बते। ठीक, एकर में तोरा ना डिफरेंस पता करे को, जैसे कहलिए को, की कहलिए को, ओकर बाद देख ख, क के बाद ख, फिर गो, ओकर बाद घ, फिर अंग, है ना। क ख ग घ अंग। ध्यान से देख, जखन क कहे ना तखन आसानी से के दे क, लेकिन जखन ख कहो तखन ना थोड़ा सा क के मुकाबले ज्यादा शक्ति, थोड़ा सा ज्यादा सांस लगो, ज्यादा शक्ति लगो, ज्यादा बॉल से के है वो ख टिके क टिके तुलना में, है ना। क आराम से के दिली, लेकिन ख बुझाना थोड़ा बॉल दिया लागो, है ना। की लगे है वो बॉल लगे है वो ख टिके के है में, तो जॉन टी में ज्यादा बॉल लगे है तो ना, ठीक है, उठी के कहबो महाप्राण। और जॉन टी में बॉल लगे ना हो तो उठी के कह देबो अल्प प्राण, है ना। तो यहाँ पे देख हम बता रहे हो अल्प प्राण और महाप्राण। ठीक, अल्प प्राण और महाप्राण। तो सबसे पहले हेडिंग दे यहाँ पे अल्प प्राण, अल्प प्राण। अल्प प्राण में हमें देख लियो शक्ति कम लगे हो। ठीक, कि वो शक्ति कम लगे बोले, है ना। जैसे देख लियो कि ये क, है ना, तकर में कम शक्ति लगे लियो। ठीक, जैसे कह दिलियो, जैसे में कह लियो प में कम शक्ति लगबे हलो, है ना, कम शक्ति लगबे हलो। ठीक, की लगबे हलो शक्ति। अब देख अगर हवा के बात करें तो, है ना, मोटा से कहो तो कुछ ना कुछ तो हवा निकलो ना मुंह से। ठीक, जैसे कले ठंडा के दिन में देखिए ना कुछ कहीं मुंह से तो भाप निकलो, की निकले तो भाप, है ना। मुंह ठंडा के दिन में पता नहीं चलते मुंह से भाप निकले तो। जैसे अभी भी कुछ ना कुछ हमने जब आवाज निकले वो, तो आवाज के संगे कुछ ना कुछ हवा निकले तो मुंह से, है ना। जैसे देखली क, तो क कहो ना तखन मुंह से ज्यादा हवा नहीं निकलो हो, लेकिन कहो ख तखन मुंह से बुझा ना ज्यादा हवा निकलो हो, ज्यादा ऊर्जा निकलो हो, मतलब ख टिके कहे में ज्यादा ऊर्जा लगवे पड़ो हो, ज्यादा शक्ति लगवे पड़ो हो। ठीक हो, तो जॉन टी में ज्यादा शक्ति लगवे पड़तो, ज्यादा ऊर्जा लगवे पड़तो कहे खातिर। और जकरा कहो तो ज्यादा हवा निकलो तो मुंह से, की निकलो तो हवा, जैसे करीब को तो कम हवा निकलो, लेकिन कहो खो ज्यादा हवा निकलो तो। ठीक हो, तो यहाँ पे एक तरह से हम कह सकलियो शक्ति या फिर ऊर्जा दुगो भई गेलो। साथ ही साथ, है ना, कम शक्ति लगवे हो, कम ऊर्जा लगवे हो, साथ ही साथ ते हवा को या फिर वायु को, ठीक, हवा या फिर वायु। जे हमार मुंह से निकलो ते लिए को कहलिए ना तो हमार मुंह से कम हवा निकलो, ठीक हो। लेकिन कबो ख की कबो ख, देख ख तनी कहलियो तो मुंह से ज्यादा हवा भी निकलत है ना, तुटा के कहत रहो महाप्राण, ठीक, उठा के की कहत रहो 2 नंबर में महाप्राण, महाप्राण। आपको भी महाप्राण कौन टाइप तो जकर में अधिक शक्ति लगवे है तो तोरा की लगवे है तो अधिक शक्ति, साथ ही साथ है ना कम लगवे है तो नीचे तरफ साइन, ऊर्जा कम लगवे नीचे तरफ साइन, हवा कम हो नीचे तरफ साइन, अधिक शक्ति लगवे है तो है ना कहे खातिर। जैसे में कौन टा के कहबे तो तोरा हम अभी एक एक बताए, बाकी बाद में सब धीरे धीरे बतेबो। तो तोर रह गेलो ख, ओकर बादे एकर में तोरा ऊर्जा भी कम लागो हो नहीं ज्यादा लागो के खातिर प्लस है ना। एकर अब हम बात कर रही हो तो वायु को या फिर हवा को जोटा से मुंह से निकलो हो ऑटो में ज्यादा, ओकरा कहत रहो महाप्राण ध्वनि। प्राण देख लिखो प्राण, प्राण मतलब अंदर के आवाज, अंदर आत्मा है ना, ठीक। जैसे देख कहलिए क की कहलिए क क क क क क, एकर में क कहना में बहुत ही कम शक्ति लागलो कहे में, आवाज के निकले में हमरा शक्ति बहुत कम लागलो, मतलब ऊर्जा हमारे शरीर से बहुत कम निकललो कोटी के कहे में, मतलब भूखो प्यासे में रहो ना तो कोटी तुरते ले लगे, काहे कि कोटी के कहे में ऊर्जा कम लागो, ठीक हो। अब मुंह से हवा हम की कहले निकलेत रहो कब क क क भावे कि नहीं, क जल्दी को पढ़े को कि नहीं, पढ़ कितना जोर से भी कह दी, कितना स्पीड, कितना एनर्जी के साथ कह दी, क्योंकि कोटी के कहे में ना कोई भी ऊर्जा शक्ति या मुंह से जो हवा निकलो उटा कम निकलो। लेकिन अब देख खो आएगी तो हम तनी कह के देखा खो मुंह से कम तोर पता चलतो खो है ना, की कहले खो बुझाता है ना, छाती से ज्यादा ऊर्जा लगबे हो अपन प्राण से, अपन शरीर के अंदर से तोरा खो टिके के खातिर कुछ ऊर्जा निकले हो, कुछ शक्ति निकले हो है ना, मतलब खो टिके तोरा कहे में तोरा शक्ति लगबे हो, की लगबे हो ऊर्जा लगबे हो, तबे कहे पा रहे हैं, आसानी से कहे नहीं पा रहे हैं, ठीक हो। और मुंह से हवा के बात करबो या फिर वायु का भी बात करबो तो क के तुलना में तो ज्यादा लगबे है, की लगबे है तो ज्यादा, कबो खो की कबो खो तो थोड़ा हवा मुंह से ज्यादा निकलो हो के है, ठीक हो, अंदर के ऊर्जा ज्यादा लागो और अंदर के शक्ति भी ख के कहे में ज्यादा लागो। तो इटा हमें बता दिलियो, ठीक हो। जकरा कहे में मतलब मुंह से आवाज निकले में बोले में अधिक ऊर्जा लागतो, ठीक, अधिक ऊर्जा लागतो, अधिक शक्ति लागतो, मुंह से अधिक हवा निकलतो, अधिक हवा वायु निकलतो, ओकरा कहबो महाप्राण। महा मतलब अधिक, ठीक, महा मतलब अधिक, जकरा मतलब कहत रहो ज्यादा, ठीक कहत रहो ज्यादा मतलब अधिक हवे के चाहिए, कम ना है। और नामे में या लिखलो देख अल्प, अल्प मतलब कम, ठीक, अल्प मतलब कम, कम कम, ठीक हो। तो एकरा कहे में कम कम लागतो, की कम कम लागतो तो कहे कहे में शक्तियों कम लागो हो, क के दिली तुरते ऊर्जाओ कम लागो हो और वायु मतलब हवा भी कम लागो। तो जकर में कम कम लागतो ओटा अल्प प्राण, जकर में ज्यादा ज्यादा लागतो ओकरा महाप्राण, ठीक, याद रखो ना। जोन टा के कहे में ज्यादा शक्ति लागतो, ज्यादा ऊर्जा लागतो, ज्यादा हवा निकलतो ओकरा कहबे महाप्राण, ठीक, महा मतलब ज्यादा ज्यादा, महाबली महाबली, ठीक। अल्प प्राण जकर में अल्प मतलब कम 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 लागतो, छुटको मतलब बहुत कम कम लागतो, ठीक हो। तो की कम कम लागतो तो कहे में शक्तियों कम लागतो, ऊर्जा टाओ कम लागतो और मुंह से हवा भी कम कम निकलतो कहे, ठीक ना। यहाँ तक बता दीजिए कभी सर समझ में ना आए तो है ना, तो की कहे की पढ़ाए हमरा कुछ बुझेबे नहीं करो। तो आवरी हमें इटा बतेलियो समझ में कुछ कुछ के एलो तो ठीक, ना एलो तो आवरी अच्छा से आवरी देख ले। देख अब अल्प प्राण और महाप्राण तोरा उदाहरण के साथ परिभाषा के साथ एकदम अच्छा से समझे के कोशिश करही। तो सबसे पहले देख हम लिख रही क, की लिखबो क, क के इंग्लिश तो के, एकर बाद ख के एच, ओकर बाद ग, ग के जी, ओकर बाद है घ, घ के जी एच। अंग तो अंग फटाफट से हटा दिया गेलो, तो एक जगह अभी खाली रख दो। ठीक, अब यहाँ देख एक लाइन दे गेलो। अब देख, हाँ चौ, चौ के कबे सी एच, फिर कबे छ, छ के सी डबल एच, जो, ठीक, जो के कबे जे, फिर कबे झ, ठीक है, तो झ के जे एच, फिर कबे इया, इया के वाई ए या फिर एम भी कह सकते हैं, है ना। और बाद में गेलो, अब ले ले टो, टो के टी, थ, थ के टी एच, और ड के डी, ड के डी, और ढ, ढ के डी एच, ठीक है, ढ के डी एच, है ना। और मूर्धन्य तो कभी मूर्धन्य क ख से छठा भाषा में कट गेलो। अब ले तो के टी, थ, ठीक, थ के टी एच, the के डी, ध, ध के डी एच, और दंतन्न के एन, ठीक, दंतन्न के एन। अब यहाँ ले लीजिए प के पी, फिर ले लीजिए फ के पी एच, फिर यहाँ ले लीजिए ब के पी, फिर यहाँ ले लीजिए भ के बी एच, अब फिर यहाँ ले लीजिए म के एम, है ना। अब तो एक मन में डाउट हुई है तो कि सर तो खट्टा पढ़वा ना इंग्लिश पढ़वा है कतो आ ना तो चुपचाप खट्टा पढ़वा ना तो खट्टा पढ़ा, इंग्लिश किसी मत दिखाओ। अब देख हमें जो बतवे के ना एकरे में छुपल हो से खातिर हमें लिख के निकाल के बताए रहल हो, है ना। जैसे देख ख के ख के एच, ग के जी, ग के जी एच, अंग खट्टा भाषा से हटाए देलो से खातिर ओकरा लिखो ना हो। च के सी एच, छ के सी डबल एच, ज के जे, ज के जे एच, यहाँ के वाई ए को चाहे एम को, ट के टी, ठ के टी एच, ढ के डी, ढ के डी एच, मूर्धन्य फटा भाषा से हटा दिया गया। तो का टी, थ का टी एच, ध का डी, ध का डी एच, न का एन, ठीक है। प का पी, प का पी एच, भ का बी, भ का बी एच, न का एम। यहाँ तक तो समझ में आ गया। प का लिख देना और उसका इंग्लिश लिख देना। अब हम नंबरिंग कर दिया, ठीक है। ये पूरा कॉलम के, ठीक है, पूरा कॉलम के नंबरिंग कर दे 1, ठीक, और ये पूरा कॉलम के नंबरिंग कर रही हो 2, ठीक, नंबरिंग कर दो 2 ऐसे। ये है गलो 1, ये है गलो 2, एक ये है गलो 1, ये हो गया 2 ना। ये पूरा कॉलम के नंबर कर दे 3, ये पूरा कॉलम के नंबर कर दियो 4, कितना 4, और ये पूरा कॉलम में जकर में कुछ हो और कुछ कुछ छट गलो एक नंबर कर दियो 5। अब ध्यान से देख, है ना, ध्यान से देख, को वाला कॉलम में क का के, च का सी एच, छ ट का टी, ड का डी, नहीं ट का टी, त का टी और प का पी। लेकिन तू वाला में देख या तरी मोटा कर दियो, है ना, मोटा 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 मोटा, मतलब अधिक शक्ति लागल हो मोटा, ठीक हो, देख, है ना। फ के पी एच, अब कहबे सर एकर में एच आ गेलो, की आ गेलो एच, छ के सी डबल एच, एकरो में एगो एच आ गेलो, थ में एच आ गेलो, थ में भी एच आ गेलो, फ के पी एच, यहाँ पे एच आ गेलो। देख ध्यान से देख, ई लाइन टी में खाली चौटी के छोड़ के इटा अपवाद हो, ठीक हो, चौटी के छोड़ के कोकरोटा में एच ना हो, है ना। लेकिन दूसरा वर्ग में देखियो, दूसरा कॉलम में देखियो तो सोभे में एच एच हो, है ना, ख में भी एच हो, छ में भी एच हो, और थ में भी एच हो, थ में भी एच हो, और फ में भी एच हो। अब तीसरा कॉलम में देख, तीसरा कॉलम में देख तो ग का जी एच ना हो, ज का जे एच ना हो, ड का डी और ध का डी और ब का बी, कहीं पर भी एच ना हो। लेकिन चौथा कॉलम में देख भ का जी एच, एच आ गेलो, आ गेलो कि ना, झ से झंडा जे एच, एच आ गेलो, ढ से ढक्कन डी एच, एच आ गेलो, ध से धनुष DH H I गेलो, भ के BH H I गेलो, है ना। अब देख इटा में तो कहीं H है ना हो, ठीक है, यहाँ में भी H ना हो, न में भी H ना हो और म में भी H ना हो। तो यहाँ से हम की देख लियो कि एक एकरा अगर नंबरिंग कर देबो तो एक नंबर वाला कॉलम में, एक नंबर वाला कॉलम में चौ के छोड़ के कोकरो पास H नहीं, ठीक है। लेकिन ख वाला में, ख वाला कॉलम में सबके पास H हो, सबके पास H हो। और ब वाला कॉलम में मतलब 3 नंबर वाला कॉलम में, ठीक हो, कोकरो पास H नहीं हो। 4 नंबर वाला कॉलम में सबके पास H हो और 5 नंबर वाला कॉलम में सबके पास H नहीं हो, ठीक ना। मतलब क वाला में H नहीं हो, ख वाला में H हो, ग वाला में H नहीं हो और घ वाला में H हो और 5 वाला में H नहीं हो, ठीक है। 1 नंबर तक 1 नंबर कॉलम में H नहीं हो, है ना, 1 नंबर कॉलम में H नहीं हो, लेकिन 2 नंबर कॉलम में H हो, 3 नंबर कॉलम में H नहीं हो और 4 वाला कॉलम में H हो और 5 वाला कॉलम में H नहीं हो। तो यहाँ जोनटा तरह हम बचवे खजाई हो ना, सारा खेल उ H T के लागो, ठीक, कोकर लागो H T के लागो, ई H T के। जैसे देख, है क में H ना हो और ख में H हो, तो क में H ना हो तो ई भए गेलो तो अल्प प्राण, की भए गेलो अल्प प्राण, है ना। क वाला वर्ग की भए गेलो अल्प प्राण और ख में H हो तो इटा भए गेलो महाप्राण, इटा की भए गेलो महाप्राण। ग में H ना हो तो इटा भए गेलो अल्प प्राण, ठीक हो। ऐसे देखना, हाँ, 1 नंबर वाला कॉलम में H ना हो तो है गेलो अल्प प्राण, 2 नंबर वाला कॉलम में H हो तो है गेलो महाप्राण, 3 नंबर वाला कॉलम में H ना हो तो है गेलो अल्प प्राण, ठीक। इटा पे जब ऐसे इटा तो बहुत दूर तक जातो री, ऐसे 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 ऐसे, ठीक। तो 4 नंबर में H हो मतलब 2 नंबर में H हो, 2 नंबर वाला कॉलम में तो महाप्राण, 1 नंबर वाला कॉलम में H ना हो तो कभी अल्पप्राण, 3 नंबर वाला में देख, है ना, 3 नंबर वाला में H ना हो तो एटो भए गेलो अल्पप्राण, 4 नंबर वाला में H हो तीटा कबे महाप्राण, ठीक। 5 नंबर में H ना हो तो एकरा कबे अल्प प्राण, समझ में लगो। अब देखा हम यहाँ कुछ ऐसे हेडिंग करके लिख दे हो, है ना, ताकि समझ में आई तो कि 1 नंबर कॉलम, है ना, कितना 1 नंबर कॉलम मतलब ये वाला प्लस 3 नंबर वाला कॉलम, देख 2 छोड़ के 2 में H हो ना, ये छोड़ के 3 वाला कॉलम में H ना हो, प्लस 5 वाला कॉलम, है ना। कौन कौन सा कॉलम देख, 1 वाला में H ना हो चौ छोड़ के, ठीक हो, ओकर बाद है 3 नंबर कॉलम में H ना हो और 5 वाला कॉलम में H ना हो, तभी हमें अर्थ बताए रही जकर में H ना हो, ठीक। 5 नंबर कॉलम में H कबे हो कबे ना हो सर, 4 नंबर में चौ के छोड़ के कोकरो पास H ना हो, इटा अपवाद भए गेलो, 2 नंबर में कोकरो पास H ना हो, तो 1 नंबर कॉलम, 3 नंबर कॉलम और 5 नंबर कॉलम। 1 नंबर कॉलम मतलब ईटा, ईटा एकदम यहाँ से यहाँ तक, 3 नंबर कॉलम मतलब पूरा ईटा यहाँ से लेकर यहाँ तक और 5 नंबर कॉलम मतलब पूरा ऊपर से नीचे यहाँ से यहाँ तक। एखनी के पास चौ के छोड़ के कोकरो पास कॉलम are मतलब कि H ना हो। जब H ना हो ना तो एकरा कहल गेलो, ठीक, ई वर्ग टा के, है ना, ई वर्ग टा के कहल गेलो अल्प प्राण, की कहल गेलो अल्प प्राण ध्वनि, है ना। यहाँ लिख दियो अल्प प्राण ध्वनि, ठीक, अल्प प्राण ध्वनि, ठीक है, अल्प प्राण ध्वनि। अब तो शायद क्लियर रही तो, है ना। तो देखा अगर को कहो तो कोनो शक्ति लगवे के जरूरत ना हो, अल्प प्राण ध्वनि एकर में H ना हो, दू तरीके से बताया करो। देख कहबो कि चौ खाली की के देली चौ, तो चौ लगे में ना तो हमरा शरीर से ऊर्जा लगबे हो ज्यादा, ना ज्यादा शक्ति लगबे हो, ना हमर मुंह से ज्यादा हवे निकलो, ठीक हो। तो ई रह गेलो अल्प प्राण। तो खाली के देली टो अल्प प्राण, तो अल्प प्राण, प अल्प प्राण, ठीक हो। प के देलियो एकर में ना यदि देख की प प च ट त प इला कहबो ना तो कोई भी मुंह से ज्यादा शक्ति लगबे ना हबो, मतलब शरीर से शक्ति ना लगबे हबो, ऊर्जा भी ज्यादा ना लगबे हबो और हवा भी ज्यादा ना निकलो और प्लस एकनी पास एच भी ना हो। तो इटा भए गेलो तल अल्प प्राण ध्वनि। की भए गेलो? अल्प प्राण ध्वनि। ओकर बाद देख ले अभी महाप्राण टा लिख दे है ना। तो महाप्राण में नंबर 2 पॉइंट एक तो भए गेलो अल्प प्राण, नंबर 2 प्लस 2 भए गेलो ओकर बाद 4। ठीक है, 2 और 4 मतलब 2 वर्ग और 4 वर्ग। चलो यहाँ लिख दे 2 वर्ग पूरा, ठीक हो, और 4 वर्ग पूरा, नंबर 4 वर्ग। थोड़ा राइटिंग का सुधार दे, 4 वर्ग, 4 वर्ग मतलब 2 वर्ग ईटा और 4 वर्ग ईटा एकर में से। ठीक हो, एकरा कहल जाइत रहो महाप्राण ध्वनि। की कहत रहो? महाप्राण ध्वनि, है ना, महाप्राण ध्वनि। की कहत रहो? महाप्राण ध्वनि। तो हमेशा ट्रिक में महाप्राण ध्वनि के जितना अक्षर हो, ठीक हो, अपर में कहबे एच हो, TRIC के, अपर में की हो? एच हो। तो ई एच टी ट्रिक भए गेलो, है ना। एच टी की भए गेलो? ट्रिक। खाली एकर में एगो अपवाद रह गेलो च छोड़ के, है ना। तो यहाँ लिख दियो अ, ठीक, अपवाद है ना, अपवाद, अपवाद रह गेलो तो च जकर इंग्लिश अबैत रहो CH, एकरा छोड़ के, ठीक, एकरा छोड़ के। तो यहाँ तक तो भए गेलो। ठीक, अगर मान लो नीचे में दिखे में दिक्कत हो, ठीक, तो यहाँ पे लिख दे प्रेस प्रेस ताकि अच्छा से समझ में आ जाए, है ना। नंबर 1, नंबर 3 और नंबर 5 ई जो वर्ग लागो, है ना, देखिए 1 वर्ग, 3 वर्ग और 5 वर्ग ई वाला एकरा कहैत रहो अल्प प्राण, अल्प प्राण ध्वनि, है ना। नीचे जो अंडा लिखल होटे लिख दिले, मान लीजिए नीचे दिखे में दिक्कत हो तो ठीक है गेलो। अब दूसरा 2 वर्ग और 4 वर्ग, है ना, 2 वर्ग और 4 वर्ग, ठीक, 2 वर्ग और 4 वर्ग, 2 वर्ग और 4 वर्ग एकरा कहैत रहो महाप्राण, ठीक, महाप्राण ध्वनि, है ना। और अगर ट्रिक के बात करबो की लागो ट्रिक, तो ट्रिक को लागो तो एच, है ना। महाप्राण वाला जितना अक्षर हो ओकर में रहतो एच, इटा भए गेलो ट्रिक, है ना। ई ट्रिक के लगवे के चक्कर में एगो अपवाद भी है जाहो, ठीक हो, और अपवाद लागो च, ठीक, ये अपवाद की लागो च, काहे कि अगर इंग्लिश में आ जाओ CH आ जाओ, ठीक, समझ में लो। तो अब देख अच्छा से अगर बताया नहीं है ना, कबो को च ट त प एकरा देलिए वर्ग 1, एकरा के में हमरा ज्यादा शक्ति नहीं लागो, ज्यादा ऊर्जा नहीं लागो, मुंह से ज्यादा हवा नहीं निकलो, ठीक हो। और प्लस दूसरी बात एकर अक्षर में कहीं भी च के छोड़ के एच नहीं हो, तो जकर में एच नहीं हो ओकरा कहबो अल्प प्राण, की कहबो? अल्प प्राण। अब देख ख के एच, एच I गेलो, देखी एच एलो ना, ओकर बाद छ C double H, H I गेलो, ठ टी एच, एच I गेलो, थ टी एच, एच I गेलो, प पी एच, एच I गेलो, सबे में एच I गेलो, है ना। च में एगो एच तो छ में 2 गो एच, डबल एच। तो ई वाला वर्ग में सब में पास एच हो, सब में पास एच हो, 2 वाला वर्ग में सबके पास एच हो, are एकरा कहबो ना ख, देखी कहबो ख छ ठ थ फ, तहु मुंह से को तो तोरो पता चलतो कि एई कहे में ख के कहे में छ के कहे में ठ के कहे में थ के कहे में फ के कहे में शरीर से ज्यादा शक्ति लागो, शरीर से ज्यादा ऊर्जा लागो, मुंह से ज्यादा हवा लागो, हवा निकलो, से खातिर एकरा कहल गेलो महाप्राण। की कहल गेलो एकरा? महाप्रहार। ठीक, अब देख ग, एकर में एच ना हो, ग के जी एच ना हो, तो बाद ज से जहाज, जे भे गेलो एच ना हो, ड के डी, डी भे गेलो एच ना हो, द के डी, डी ना हो, ठीक हो, एच ना हो, ब के बी एच ना हो। तो देख ग कबो, ज कबो, ढ कबो, the कबो और ब कबो, इस सब में हवा कम लागो, ठीक, मुंह से हवा कम निकलो हो, प्लस एकर में एच ना हो और ऊर्जा भी कम लागो, शक्ति भी कम लागो। से खातिर ई ग वाला वर्ग मतलब 3 वाला नंबर के कहल गेलो अल्प प्राण। की कहल गेलो? अल्प प्राण, है ना। अब देख घ से घर कबो, घ की कबो घ, तोरा बुझी तो लंबा टाइम टाइम के ना ऐसे तो घ को ना तोरा शरीर टा से ना तनी ज्यादा ऊर्जा लगबे हो, ज्यादा शक्ति लगबे हो, ज्यादा हवा निकले हो, है ना। घ घ में देख कहलियो, फिर झ, ज से झंडा, झ, है ना, झ जैसे झ कहे ना शरीर टा से आत्मा टा से ज्यादा ऊर्जा निकले हो, ऊर्जा आजा शक्ति निकले हो, तो है ना। ध एकर ज्यादा शक्ति लागो हो, ध से धनुष, भ से भवन, ये सब कहे में ज्यादा मोटा से शक्ति लागो, ऊर्जा लागो और ज्यादा हवा भी निकलो। और एकनी पास देख घ के जी एच एच ओ हो, झ का जी एच एच हो, ढ के डी एच एच हो, ध का डी एच एच हो, भ का बी एच एच हो, तो इगला उगला में एच भी हो एकर पास और ज्यादा शक्ति भी लागो, ज्यादा ऊर्जा भी लागो, ज्यादा हवा भी हो, तो एकरा कहल गेलो महाप्राण ध्वनि, है ना। और अंगा वाला में देख ई एम एन, नौ से एन, नौ का एन और नौ का एम, एकनी पास भी एच ना हो और एकनी के कहे में कम ऊर्जा लागो, कम शक्ति लागो, से खातिर एकरा कहल गेलो अल्प प्राण, है ना। देख अधिक शक्ति और ऊर्जा के बात करो, है ना, की बात करबो अगर हमें शक्ति, ठीक, और एगो ऊर्जा और एगो हवा, इगला बात करबो तो एकनी पास ज्यादा हो, क पास ज्यादा हो, च पास ज्यादा हो, छ पास ज्यादा लागो हो, ट पास ज्यादा लागो हो, प पास ज्यादा लागो हो, से खातिर इटा भे गेलो अल्प प्राण। की भे गेलो? अल्प प्राण। ई सब ज्यादा लागतो तो कहले उल्टा रही, इस सब में ज्यादा ना लागो, कम लागो, ठीक, एकर में कम लागो। ठीक, एकर में कम लागो ही, प कहबे तो शक्ति कम लागतो, च कहबे तो ऊर्जा कम लागतो, ट कहबे तो ये ऊर्जा कम, त कहबे तो ये ऊर्जा कम और प कहबे तो ये ऊर्जा कम, है ना। तो अगर कम कम हो, ऊर्जा कम, हवा कम, शक्ति कम, तो ओकरा कहबे अल्प प्राण लागो। की लागो? अल्प प्राण ध्वनि। ठीक, लेकिन जकर में देख हो शक्ति ज्यादा लागो हो, ऊर्जा ज्यादा लागो हो, हवा ज्यादा लागो हो, छ शक्ति ज्यादा लागो हो, ऊर्जा ज्यादा लागो हो, ठीक हो, और अपने की एच भी हो, ख के भी पास एच हो और शक्ति ऊर्जा ज्यादा लागो हो, ठ में भी देख शक्ति को शरीर से शक्ति ज्यादा लागो, ऊर्जा ज्यादा लागो, हवा ज्यादा लागो और अपने पास एच भी हो। थ जैसे करे ना मुंह से देख हवा ज्यादा निकलो, प्लस शक्ति ज्यादा हो, ऊर्जा ज्यादा हो, है ना, और अपने पास एच भी हो। मुंह से हवा ज्यादा निकलो, एक बार कोना देखें फो, ही कबो फो, देख हाथ हवा हवा लाग लागे लगो, फो फो फो, तुम को ना पो पो ना पो कले ना हो, फो हवा लागो मुंह में ज्यादा, हाथ में एहसास हो कि हवा लागो, ठीक हो, तो मुंह से ज्यादा हवा निकलो हो, तो देख अपने पास एच एच भी हो और हवा हवा भी ज्यादा निकलो, शक्ति ज्यादा हो, ऊर्जा ज्यादा लागो, केहे में तेकरा कबो महाप्राण। ठीक, की कबो? महाप्राण, मतलब कि शक्ति ज्यादा प्लस ऊर्जा भी, अरे शक्ति चाहिए ऊर्जा लागो, ठीक है, दोनों एक ही चीज लागो, ऊर्जा भी ज्यादा लागो हो और हवा को या फिर वायु को, ये सब ज्यादा लागो, तो कहल गेलो महाप्राण। की कहलो? महाप्राण ध्वनि। ठीक हो, महाप्राण ध्वनि कहल गेलो। एक में देख गो शक्ति कम लागो हो, ऊर्जा कम लागो हो, एच ना हो, जो शक्ति कम लागो हो, ठीक, एकर में शक्ति कम लागो, जो शक्ति कम लागो और एच ना हो, ड शक्ति कम लागो और एच ना हो, द शक्ति कम लागो और एच ना हो, ब शक्ति कम लागो और एच ना हो। से खातिर तीन वर्ग टा के कहल गेलो तोर जाके अल्प प्राण। की कहल गेलो? अल्प प्राण। अब देख घ वर्ग के बात करे हो तो घ में देख हो, शक्ति ज्यादा लागो, ऊर्जा ज्यादा लागो। और अखनी पास एच भी हो, झ से झंडा, झ में भी देख झ कबो तो शरीर से ऊर्जा ज्यादा लागो हो, शक्ति ज्यादा लागो, और अखनी की एच भी हो। ढ ऊर्जा ज्यादा लागो हो और एच भी हो। ध ऊर्जा ज्यादा लागो हो और एच भी हो। भ ऊर्जा ज्यादा लागो हो और एच भी हो। से खातिर चार वर्ग टा के कहल गेलो महाप्राण ध्वनि। ठीक हो, चार वर्ग टा की कहल गेलो महाप्राण ध्वनि। ठीक, और ट्रिक की भे गेलो एकर में एच हो। पांच वाला में देख ई तो खाली हो इया, इया एकर ऊर्जा कम लागो हो। ठीक हो, और एकर पास एच ना हो। नौ ऊर्जा कम लागो हो और एकर पास एच ना हो। ठीक, इटी एन लागो है। ओकर बाद मो, ओकर ऊर्जा कम लागो और एन अथी हवा कम लागो और एच ना हो। तो एक पांच वर्ग टा की भे गेलो तो कहबे अल्प प्राण। तो हमार ख्याल से अब यहाँ पे ट्रिक लगाई दिलियो, जकर जकर पास एच हो चौ के छोड़ के, है ना, जकर जकर पास एच हो उ भे गेलो महाप्राण। ठीक हो, एच के पास भे गेलो महाप्राण, और जकर जकर पास एच ना हो चौ के छोड़ के उ भे गेलो अल्प प्राण। ट्रिक समझ में आ गेलो, है ना। अगर बोले में कॉन्सेप्ट है समझ में आई तो जकर में कहे में ऊर्जा ज्यादा लागो हो, शक्ति ज्यादा लागो हो, हवा मुटा से ज्यादा निकलो कहे में उटा तब भे गेलो महाप्राण, और जकर में कम कम लागो हो अल्प प्राण। ठीक, अब देखा अल्प प्राण, अल्प प्राण। ठीक, अल्प प्राण में हमें की देख लियो, अभी हम अल्प प्राण में देख लियो कि एक वर्ग, ठीक हो, एक वर्ग में प्लस तीन वर्ग में प्लस पांच वर्ग में, एकर में एच ना हलो, कहे में शक्ति ऊर्जा सभी कम लगा हलो, एकरा कहल गेलो अल्प प्राण ध्वनि। की कहल गेलो अल्प प्राण ध्वनि। अब एकर में आरो पे ऐड कर दी। ठीक, एकर में आरो ऐड कर दी, की ऐड कर दे तो कहबे सर यो। ठीक, की कहबे यो मतलब अंतसिया। ठीक, यो मतलब अंतसिया प्लस रो प्लस ल प्लस व। ठीक, य र ल व, है ना, य र ल व की मिला देगी य र ल व, है ना। तो एहटो तोर भे गेलो अल्प प्राण ध्वनि। की भे गेलो एटा अल्प प्राण ध्वनि। तोर से पूछतो या की लागो तो अल्प प्राण ध्वनि। पहले हम ई खातिर ना लिखल रहलियो काहे कि जे य के इंग्लिश तो वाई और र के भेजी तो आर, तो कभी उटा ट्रिक लागो हलियो ना एच एच से खातिर एमे तक बता लियो। एकर में एच वाला ना हो से खातिर बता दियो कि य र ल व। ठीक हो, फिर से देख य र ल व, ये आलो अल्प प्राण ध्वनि में। कहाँ में लो अल्प प्राण ध्वनि में। आपको भी सर महाप्राण ध्वनि में क्या क्या रही गलो तो देख, है ना, ये 1 नंबर रह गलो, 2 नंबर में देख महाप्राण। महाप्राण में की बतैलियो सबसे पहले 2 वर्ग, है ना, प्लस 4 वर्ग जकर में एच एच आवा हलो। अब एकर में आरो ऐड कर दी। ठीक, 2 वर्ग रहलो, 4 वर्ग रहलो, आरो ई सटी। ठीक, मूर्धन स दन स तो दन स भे गेलो are ह से अथी, एकरा मिला दी। ठीक, एकरा मिला दी मतलब महाप्राण ध्वनि में 2 वर्ग जितना हलो सो, 4 वर्ग जितना हलो सो, प्लस ई सटी are ह दंश और ह। ठीक हो, दंश और ह, है ना, दंश और ह एटो आ गेलो त महाप्राण ध्वनि में। एकर बाद एकर में आर एगो जुड़तो। ठीक हो, देख डॉक्टर, है ना, डॉक्टर BN ओहदार, BN ओहदार, ई की बोलो हो 4 गो स्पेशल। ठीक, कई गो 4 गो स्पेशल आरो महाप्राण ध्वनि हो। ठीक हो, 4 गो स्पेशल आरो महाप्राण ध्वनि हो, एकरा दे रहलो के रहलो डॉक्टर BN ओहदार। तो कभी चारों की लागो तो चारों लागो तोरा देख बता दी हो, है ना, चारों लागो मो। ठीक, यहाँ आधा लिखे तो ठीक की लागो देख, है ना, चारों एक है तोर जाके मो, आधा मो, और हो मो। 2 नंबर में भे गेलो की को नो, आधा नो आर हो, जकरा आधा नो आर हो के सकल है। 3 नंबर में भे गेलो आधा रो आर हो, ठीक हो। हाँ इटा तो इसमें लिखे थे ना। और 4 नंबर में भे गेलो आधा लो आर हो, ठीक, जकरा लिख सकल है एसो। तो देख मो नो रो हो एटो तोर भे गेलो महाप्राण ध्वनि। की भे गेलो तोर महाप्राण ध्वनि। तो कहबे ई महाप्राण ध्वनि टा के क्या देलो, ठीक, ई महाप्राण ध्वनि टा के क्या देलो, तो कहबे ई महाप्राण ध्वनि टा के देलो डॉक्टर BN Haldar में, ठीक, क्या देलो डॉक्टर BN Haldar में। मतलब देख महाप्राण ध्वनि क्लियर नहीं देलो, देख 2 वर्ग में जितना हलो, ठीक हो, 2 वर्ग में जितना हलो और 4 वर्ग में जितना हलो पूरा महाप्राण ध्वनि प्लस दंश और हो एटो महाप्राण ध्वनि इटा भे गेलो। और स्पेशल कुछ खट्टा भाषा में जोड़ल गेलो, क्या जोड़ल हो तो डॉक्टर BN Haldar खट्टा साहित्यकार ने जोड़ल हो 4 गो महाप्राण ध्वनि जोड़ल हो, एगो मो, एगो नो, एगो रो और एगो लो। इगला लोगो महाप्राण ध्वनि एकरा खट्टा भाषा में जोड़ल गेलो, ठीक हो, समझ में आ गेलो। तो महाप्राण ध्वनि के हो तो कहबे सर 2 वर्ग वाला जितना हलो महाप्राण ध्वनि जकर पास एच हो, 4 वर्ग वाला महाप्राण ध्वनि जकर पास एच हो, ओकर बाद इटा ठीक भे गेलो। फिर दंश और हो एगो महाप्राण ध्वनि और डॉक्टर BN Haldar के द्वारा 4 गो आरो महाप्राण ध्वनि दियल गेलो, एगो मो, एगो नो, एगो लो और एगो रो, ठीक है, ठीक। यहाँ तक महाप्राण ध्वनि। और अल्प प्राण में 1 वर्ग जकर पास एच ना हो, 3 वर्ग जकर पास एच ना हो, 5 वर्ग जकर पास एच ना हो, ओकर बाद एक्स्ट्रा तो य र ल व एकरा है अल्प प्राण ध्वनि, है ना, ठीक। अब देख जब डॉक्टर BN Haldar, ठीक, के डॉक्टर BN Haldar ने 4 को महाध्वनि दिलो, है ना, महाप्राण ध्वनि दिलो, एगो म न र और ल, एकर कोना तो उपयोग होवे चाहिए, मतलब की प्रयोग होवेत रहो खट्टा भाषा में एकर कहाँ काम आवेत रहो, जैसे मैं बतेबो, है ना, कि म कोकरा कहत रहो, एकर कहे एटा लिखबो तो एटा कहाँ काम एतो खट्टा भाषा में, न खट्टा भाषा में कहाँ काम एतो, र खट्टा भाषा में कहाँ काम एतो और ल खट्टा भाषा में कहाँ काम एतो। तो एकर अभी देख ले जैसे, ठीक, की देख ले जैसे, है ना, अगर खट्टा भाषा में लिखबो तो ऐसा जैसे, ठीक। देख की लिखलो म, की लिखलो म, है ना, की लिखलो म, ओकर बादे न, ओकर बादे र, ओकर बादे ल, ठीक हो, ठीक। तो जैसे में देख म महा, देख आधा म हो महाप्राण ध्वनि, है ना, तेकर खट्टा भाषा में प्रयोग कहाँ भेतो, जैसे में देख आधा म हो म खट्टा भाषा में, है ना। तो देख खट्टा भाषा में अगर अच्छा से खट्टा भाषा जानबे तो वहां में लिखो कहत रहो हमनी, की कहत रहो ईटा के खाए ले, तो कहबे हमनी खाए लियो, हमनी खाए लियो, है ना। के पढ़ल है, हमें पढ़ के आलियो, हमें पढ़ल है, हमें कौन हमनी पढ़ के आलियो, तो हमनी सभी पढ़ल लियो, है ना। के मेला देखे जीबे, हमनी मेला देखे जीबो, हमनी हमनी, ठीक हो। के जेटेट के फॉर्म भरबे, हमनी हमनी जेटेट के फॉर्म भरबे, हमनी हमनी कौन हमनी, तो हमनी सब लगी तो झारखंड के आदिवासी के लगो हमनी लगी, झारखंड के आदिवासी तो मूलवासी हमनी लगी, जे के को हमनी से को खट्टा भाषा में कही ना हमनी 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 तोहनी, है ना, हमनी तो हमनी कहते रहे ना। तो अगर हमनी लिखे को तो देख हमनी लिखे को तो महाप्राण ध्वनि के यूज हतो, है ना, महाप्राण ध्वनि के यूज हतो। देख हमने कर हा आधा म है, हेगलो आधा म ह हमें हसी हेगलो हम भी, ठीक, की हेगलो हम भी। तो देख यहाँ महाप्राण ध्वनि के यूज कर लिए कि नहीं आधा म और ह के, तो ईटा के ई महाप्राण ध्वनि के दलो तो BN Haldar, जगर खट्टा भाषा में कहीं कहीं काम आवित रहो, है ना। हामी सब कुछ हामी करबो तो तोय की कर देबे को, है, हामी पढ़ देबो तो तोय की करबे, ते खाली बैठल बैठल खइबे को, ऐसा ना बोले रे खट्टा भाषा में। स हामी मतलब जे लागे से हामी तो कोनो काम के नहीं। ठीक, तो जे हामी हामी हवित रहो तो महाप्राण ध्वनि के यूज हवित रहो, मतलब आधा मुंह are हो दे गेलो हामी। ओकर बाद देख है ना कहबो खेरा, की कहबो खेरा, खेरा छोवा मुसा छोवा, नाम सुनल है खेरा छोवा, की कहत रहो खेरा छोवा खरगोश छोवा खेरा खेरा है ना। वो जान के आदमी के भी खट्टा भाषा में देखे नाम देलो खेरा, के लागो खेरवा घर, खेरा घर, खेरा घर, ठीक हो, खेरवा घर, खेरवारी है ना। तो जैसे मान लिया खेरा लिखे को, की लिखे को खेरा, तो जैसे देखे पहले ख की लिखबो ख, ख भे गेलो है ना, ख भे गेलो खेरा, देखिए र हो तो आधा र हमें का आ, ठीक, खेरा हमें एक, ठीक, की भे गेलो खेरा। तो यदि खेरा लिखे को है ना, ऐसा ऐसा आरो वर्ड हो कट्ठा भाषा में जकर में महाप्राण ध्वनि के यूज हवेत रो, तो खेरा लिखे को तो महाप्राण ध्वनि के यूज हतो हामी तो नानी हमरा नीन हमनी लिखे को तो खट्टा भाषा के यूज हतो। एकर बाद देख ल वाला बताए रही है ना, आधा ल और अ, ठीक, आधा ल और अ है ना। तो हमी कैसन पटा लिख रहे खेली गोल आ खाना खेली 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 कहते रहे कि नहीं खेली कि नहीं, पानी पीली, हाँ गो खाए ले लिए गो, ठीक है लोगो खाना का खाए ले लिए गो है ना, खेली खेली कहते रहे ना। तो है तो महाप्राण ध्वनि है तो लॉस है, ठीक हो, किया तो खेले गो ख ई आधा ल आर ह, खेला गो खेला कि ना खेला गो आए, ठीक, ठीक से ना बुझाओ ना, अच्छा से लिख दियो। पर ख ई देखिए आधा ल और ह है ना, तो आधा ल लगा दी और ह लगा दी, खेली, ठीक, ये लो खेली है ना। तो खट्टा भाषा में आधा ल और ह जकरा महाप्राण ध्वनि कहल गेलो ऑटो भे गेलो, तो यूज करके बता दीजिए क्या चलो डॉक्टर BN ओहदा, ये सब लागो महाप्राण ध्वनि खेलही है जे गली है ना, तो गेली तो देखली नहीं हम की हलो से आ न तो हमरा पूछे है खट्टा भाषा में नहीं बोले खेली की खेली, बिया घरे की खेले, ओकर घरे की खेले, फलना घरे की देलो की खेले है ना, की आरो खेले तेले गेले, कितना सारा यूज है तो खट्टा भाषा में महाप्राण ध्वनि। तो ल वाला में कह खेली, र वाला में खेरा, ठीक है, खेरा छोवा मुसा छोवा, और म वाला में हमनी तोहनी, खट्टा भाषा में सब बहुत यूज है मित्रों। तो सब बताया रहे कि महाप्राण ध्वनि के यूज है मित्रों। और देख न दादा न और ह, तो देख हम भी तो झारखंडी मूल निवासी झारखंड, यहाँ पे साग सब्जी के भंडार हो बोन हो पूरा, तो साग नहीं रोपतो है घरे अपने साग जन्म जा, तखन साग के जब नया नया नजबेत रहो ना तो ओकरा कहत रहो ननकी, ठीक हो, की कहबे ननकी, मतलब नया नया जन्मत हो, नजगा नजगा रहो तखन है ना, तो नान की, ठीक हो, नान की है ना, ठीक, नॉटी के यूज हलो, ठीक, और हॉटी के यूज हलो है ना, नान हमें उल्टा लिख दे तो नमे का ना आधा न हो, इता तो लिखे को ना आधा न हो ना भे गेलो, ठीक, आधा न हो अब भी लिख सकले अलग से जोड़ के की नान की, एकर मतलब नया नया जखन घास फूस जन्मो हो साग सब्जी जन्मो हो सेटा के कहत रहो नान की खट्टा भाषा में। तो आज हम एक वीडियो में की देख लियो, देख आज के हम वीडियो में की देख लियो। सबसे पहले अल्पप्राण ध्वनि जे 1 वर्ग 3 वर्ग 5 वर्ग में आव हो, प्लस एकर में एच ना हो, एच ना हो, एच ना हो, य र ल व आवो, अल्पप्राण ध्वनि खत्म। महाप्राण ध्वनि में 2 वर्ग आवो 5 वर्ग आवो, जकर में लिखे में एच आवो हो, दंश आवो हो आवो हो, ओकर बादे इटा गो साथ ही साथ 4 गो महाप्राण ध्वनि हो, म न ल और र। म के यूज कैसे करबे तो कभी हमनी तोहनी, न के यूज नानकी नया नया पेड़ पौधा जन्मो तखन, र तो कहबे कि खेरा, ठीक हो, ल तो कहबे कि खेला गो की खेला है ना। तो सब महाप्राण ध्वनि है जो खट्टा भाषा में यूज हो, एकरा नया जोड़ल गेल हो खट्टा भाषा में, ठीक हो, और की हटबल दियल गलोटा तो बताई रहियो। तो आज में हमने are बहुत ही इंपॉर्टेंट टॉपिक्स देख लियो, अल्प प्राण और महाप्राण। बहुत जल्द आप एगो नया टॉपिक लेके खट्टा में, तब तक के लिए हमारे वीडियो में बने रहो और मजा लेते रहो।